ज्वजलपा, जि लुमन्ति चित्रकार। नेपाः टिभी व साहित्यकारया सहकार्य ज्याझ्वः साहित्य ख्यःस छिकपिन्त लसकुस। साहित्य ख्यःया थौंया ब्वय् साहित्यकार गद्यकवि भाजु प्रदीप रत्न शाक्यजुयात थन ब्वनागु दु। गद्यकवि भाजु प्रदीप रत्न शाक्य विक्रम सम्वत 2016 साल असार 22 गते बाः ज्ञानरत्न शाक्य व मां स्वर्गीय लक्ष्मीदेवी शाक्यया कोखं येँया नघः त्वालय् जन्म जूगु खः। 2030 या दशकंनिसें कविता च्वयेगु न्ह्याकादीम्ह भाजु शाक्यं 2063 सालय् नेपाल भाषाया कविता संग्रह जिगु जीवनया पलाः पिथनाः नेवाः साहित्य क्षेत्रय् थःत सब्बल कवि कथं न्ह्यब्वयादीगु खः। अथे हे वय्कलं 2080 सालय् म सडकको प्रतिबिम्ब नांया खस भाषाया गद्य कविता संग्रह पिथनाः नेपाली साहित्य क्षेत्रय् नं थःगु नां थपु यानादीगु दु। थीथी पत्रपत्रिकाय् नेपाल भाषा व खस भाषां वय्कःया आपालं कविता पिहां वये धुंकूगु दु। भाजु प्रदीप रत्न शाक्यया थःगु हे शब्द व गोल्डेन भ्वाइस अफ नेपालपाखें सम्मानित मदुम्ह भाजु प्रेमध्वज प्रधानया याकः सलय् व ज्ञानमुनि शाक्यया याकः संगीतय् च्यापु म्ये दुथ्याःगु ख्वबि नांया गीति एल्बम 2065 सालय् पिहां वःगु खः। नेपाली व नेपाल भाषा निगुलिं समान कथं च्वसा न्ह्याकाच्वनादीम्ह साहित्यकार भाजु प्रदीप रत्न शाक्यं गद्य कविता लिसें मुक्तक, गजल आदि विधाय् नं च्वसा न्ह्याकाच्वनादीगु दु। आः झासँ साहित्य ख्यःया थौंया ब्वय् साहित्यकार भाजु प्रदीप रत्न शाक्यया कविता न्यने, स्वये वय्कःया हे सलय्। जि प्रदीप रत्न शाक्य। थौं थ्व नेपाः टिभी कविता ब्वने धकाः वइच्वना। थ्व दकलय् न्हापां बलि शीर्षकया कविता ब्वने त्यना। थ्व बलि धकाः छम्ह दुगुचायात बिम्बात्मक कथं जिं कयाच्वना। छाय्धाःसा दुगुचा छम्ह निर्दोष जुयाः नं व थःत गःकिकाः थः सिनाः च्वनेमाःगु छगू बाध्यता थें थुइत कयाः झी मनूत नं थ्व हे हिसाबं जुयाच्वंगु दु धायेगु हिसाबं जिं थ्व कविता च्वइगु खः। बलि कविता। छगू झीगु संस्कार कथं जितः छगू देगलय् चाहिँ दुगुचित स्यानाच्वंगु खनाः दुगुचिया पीडा, दुगुचिया छटपटी, अनाहक कथं व सिनावनेमाःगु उइगु पीडायात जिं न्ह्यब्वया। थ्व दुगुचा थें झी मनूत नं छगू थुगु हे किसिमं निर्दोषित जुयाच्वंगु धाये थें जिं च्वयागु खः थ्व। जिं कविता ब्वने बलि। म्याँय् म्याँय् सलय् पुजारीं लय् लय् तातां मन्त्र ब्वन। मूर्ति द्यः धाये थें लकसः न्हिलाच्वन। दुगुचा मू हाल, गःकिल। हि छ्वमुल, हि फः दन। दुगुचिया चिल्लाय् सः मौनताय् वन। ल्वहं फक्त मनू थातां हि धीचिन। धर्म छु खः, मनू छु खः, ख्वख्वं न्यन। जि मुसुं न्हिला। जिं छुं लिसः मबिया। मनय् बस दत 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 किया। वा विवश धाधां भुजिं नं लिसः बियाच्वं थें च्वन। निपुगु कविता खः, म्हगस हाः वल। थ्व झीगु देय्‌या विकृति न्ह्याबलें च्वास्स च्वास्स सुयाच्वं थें जुयाः थःगु एकदम दुनेंनिसें पिज्वःगु छगू विद्रोह ब्वये थें च्वयागु कविता खः। झी मनूत गु किसिमं गय् जुयाः च्वंच्वन धकाः धइगु हिसाबं थ्व जिं ब्वयेत कुतः यानाच्वनागु। कविता न्यनादिसँ, कविता थुकथं बाः वनी। म्हगस हाः वल। चिल्लाय् चिल्लाय् दनाः जिलिसे छ, छलिसे जि छगू हे बाः जुयाः छगू हे गन्तव्यय् न्ह्याये फइ मखु। छगू हे चाजुया सृष्टि थें, छगू हे आकाशया किचः थें, छगू हे धी जुयाः वने फइ मखु। लँपुइ स्वयाः लः, फय्, निभाः नापं वनाच्वंगु खना। छगू हे आजुइ बिस्कं खने मदय्क ब्वाँय् ब्वाँय् वनाच्वंगु खना। जिं थःत स्वया, छन्त नं स्वया, छाय्, छु, गय् गथे धकाः मन चिल्लाय् दन। थःगु हे किचः दुने आजु फायातःगु लू खनाः पुख्खाय् दन। सखे जि व सर्कसया जन्तु खः ला? सखे छ व कठपुतलीया ख्वाः खः ला? न्ह्यसः जुयाः मू हाल थ्व म्हगः। क्रान्ति भुतुमाली धकाः ब्वय्कातःगु लू थें, तन्त्र बाजं धकाः थाकातःगु सः थें छ जि थौं थ्व भग्नावशेषय् क्वःछिना च्वंगु खन। झसंक न्ह्यलं चाल। खन, चन्द्र सूर्य निम्ह निगू कुलाय् निफ्ति ख्वबि तिके न्हंका धया। झी झीगु पुर्खाया बीज मखु खनी, झी झीगु पुर्खाया बीज मखु खनी। मेगु कविता न्ह्यब्वये त्यना, लँ जिगु सीमाय् छम्ह शहीद मालाच्वन नांगु। थ्व कविता झी युवा शक्ति विदेशय् वनाः थःत पानाच्वन। गुम्हं मे विदेशी लडाइँलय् दुहां वनाः थःगु ज्यान पानाच्वन। व हे सन्दर्भय् छगू थ्व कविता जिं न्ह्यब्वये त्यनागु खः। लाचार जुयाः म्वाक म्वाकं कर्पिनिगु सेना जुयाः सीमाःगु छगू विडम्बना ब्वयाच्वना थ्व कवितां। कविता थुकथं न्ह्याइ। लँ जिगु सीम्हय् छम्ह शहीद मालाच्वन, छम्ह बहादुरया किचः धकाः मृत्युया जाः मालाच्वन। जि सगरमाथाया धू, जिगु पुर्खा ग्रेटर नेपालया पृष्ठभूमि। उकिं हे जिगु मृत्युइ छम्ह नेपाःमि मालाच्वन। खः, जिगु आत्माया गन्धय् छम्ह बुद्ध दु, छम्ह भृकुटि दु, उकिं जिगु अन्त दुने थीगु जः मालाच्वन। अय् ई, थुइका ब्यु जिगु लँयात। जि जिगु हे देय्‌या भ्रष्ट राजनैतिक लिच्वःकथं बाः वंगु लाचार आखः धकाः, लज्जास्पद मृत्यु धकाः लँ जिगु सीम्हय् छम्ह शहीद मालाच्वन। मेगु कविता न्ह्यब्वये त्यना। थ्व झी मिस्तय्‌गु छगू विविधता, छम्ह मिसा, मां, जहान, अले विभिन्न तःकेहेँ किसिमं वइ जुइ। इमिसं विभिन्न मतिनात न्ह्यब्वइच्वनी, थःथःगु स्वरूप, थःथःगु, छु धायेव, थःथःगु नाताकथं मतिनात न्ह्यब्वइच्वनी धइकथं च्वइगु थ्व छपु कविता खः। कविताया छ्यं खः वरदान। वइगु मतिना छगू मन्ता थें च्वंक जिगु अनाथपनया सारा जू वइच्वनी। छथें हे वं लँपुया वर्णमाला जुयाः लँ पतिं स्वां सिमा कं तयेगु म्हसीका ब्यू वइच्वनी। खः, व साहस जुयाः पंगःत फुक्कं न्ह्यवःसा धाधां म्हितेगु स्यं वयाच्वनी। थथ्याः क्वथ्याः फुक्कं कासा तयेगु त्वाथः धकाः लय्तायेगु पहः क्यं वइच्वनी। खः, व जिगु यज्यू, दुरुस्त छ थें चा न्हि सुथलिसे लिसे निभाः लः फय्‌या बाखं थें जुइगु गति क्यं वयाच्वनी। थौं जिं यःम्ह मिसा अस्तित्वया अनेकता खनाच्वना। तृप्तिया विविधताय् मिसा हे अद्भुत वरदान ताय्‌काच्वना। मन न्ह्यपुया धापू कथं धायेगु खःसा जीवन मिसा बिना शून्य, अति शून्य। सुभाय्। थ्व झीगु स्वन्ति, झीगु न्हूदँ शंखधर साख्वाःजुं स्वनावंगु झीत थुकिसिमं झी न्हूगु दँ हयाः न्हूगु दँ धइगु छु धइथें झीत न्ह्यब्वःगु ताय्‌काः जिं च्वयागु थ्व स्वन्ति नखःया छगू वर्णन खः। कविता थुकथं न्ह्यज्याइ। स्वन्ति वल, स्वन्ति वल, तफःस्वां लय्‌लय्‌ताः वल। पलाखय् भिन्तुनातय्‌सं नस्वाः ह्वः वल। पःखालय् क्वः, लाछि खिचा, सागलय् सां, न्हूगु पलय् सवाः कयाः लसता प्वंकः वल। छेँखापतिं लक्ष्मी दुस्वः वःगु झलमल, त्वाः बाः चुक समृद्धि ज्वाँय् ज्वाँय् सःगु हलचल, न्ह्यइपुगु उत्सवया ख्वाः जूवल। तःसि, चाकुसि, भोगत्या, झम्सि, पासि, सन्तरासि, हलुवा बेज, कालजमि, ख्वःसिं फुक्कं जीवनया त्वाथः जुयाः जन्म छगू अभिमान धायेथें मुसुं न्ह्यू वल। सखे उकिं हे जुइ, वा, ताय्, म्वाः, माय्, आखय् चिकं मन्दः मुनाः अष्टमन्दः जुयाः जितः चक्रव्यूह कोटला वःम्ह धकाः न्हू लकसय् लसकुस याः वल। जि च्याना हे च्वनेमाःगु ख्यलुइताया जः, खेँ, न्यां, अय्‌लाः, भ्वय्‌बु थें थिना हे च्वनेमाःगु ज्वः, धाधां जीवन संघर्ष त्याकाः वःम्ह धकाः सदां थें विजय सुवाः जूवल। स्वां सिन्हः जजंकाः छाय् पियातःगु जिगु मगःयात ब्रह्माण्ड त्याकूम्ह धकाः जिं जितः मुसुं न्हिलाः गर्वं लसः हनाः छगू न्हू कथं भिन्तुना देछाना। जिगु मिखाय् शंखधर सुकुन्दाया जः जुयाः सुमंगल वाचन याः वः थें च्वन। मनू जन्म छगू न्हूगु संवत्‌या लू धाः वः थें च्वन। जि न्हिलाः न्हूगु संकल्प न्ह्यू वःगु लू जुयाः, न्हूगु शक्तिया दँ लू वःगु मू जुयाः शंखधरया झ्वाताय् क्वछुना, शंखधरया झ्वाताय् क्वछुना। स्वयाच्वनादीगु दु छिकपिन्सं गद्य कवि भाजु प्रदीप रत्न शाक्यजुया कवितात वय्कःया हे सलय्। आः धाःसा थुगु ज्याझ्वलय् पलख लिपा काये। म्याम, तपाईँ जहिले पनि नेपाल फाइनेन्समै कारोबार गर्नुहुन्छ, किन? जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता। नेपालको पहिलो फाइनेन्स, नेपाल फाइनेन्स। सेवामा निरन्तर हामी। मेरो विश्वास, मेरो निरन्तरता। जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। Nepal Finance Limited. You think. You question. You design. You create. You struggle. You collaborate. You try. You solve. You invent. You reflect. KEC, Kathmandu Engineering College, is where you learn. Admissions open. चक्वं दबू। शनिबाः पतिकं बहनिसिया 9 ताः इलय्। पुनः प्रसारण शनिबाः बहनिसिया 11 ताः इलय्। आइतबाः सुथसिया 11 ताः इलय्। आइतबाः न्हिनय्सिया 3 ताः इलय्। दिपाः लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना छिकपिन्त नेपाः टिभीया न्ह्यब्वया थ्व साहित्य ख्यः ज्याझ्वलय्। थौंया ब्वय् झीसं थन ब्वनागु जुल साहित्यकार भाजु प्रदीप रत्न शाक्यजुयात। आः झासँ वय्कःया ल्यं दनिगु कविता न्यने वय्कःया हे सलय्। सेकेन्ड 30। थ्व छगू घडी खः, झी जीवन छगू घडी खः। झीसं ईयात गु किसिमं न्ह्याःवनेमाः, गु किसिमं झीसं छ्यलेमाः धइगु कथं जिं थ्व कविता च्वयागु खः। कविता थु किसिमं न्ह्याइ। सेकेन्ड 30 आजु तातुनां वनाच्वंम्ह छपु बान जितः नं सासां यंकाच्वनी। मिनेट 100 न्हिया म्हसीका व सन्ध्या चा अले सुथया ग्यसुलाःगु म्वाना सू व जितः नं पाचिच्युं यंकाच्वनी। ला दँ जुयावं व म्वाये हे माःगु छगू महाभारत धायेथें, व ब्वने हे माःगु छगू गीता धायेथें वइगु टिक टिक सलय् जितः नं स्वास्वां यंकाच्वनी। सखे वइगु पलाः हे धर्म, वइगु पलाः हे कर्म खः ला? सखे व हे आकाश, व हे धरती, व हे हलिंया मू खः ला? वइगु किचः धकाः जितः यंकाच्वनी। व युगानुयुगया घःचाहं, व जीवन हना वयाच्वंगु हाकःहं थःगु लिजः धकाः जितः यंकाच्वनी। व लः, भ्वय्, निभाः स्वयां सशक्तम्ह, व पृथ्वी स्वयां अद्भुतम्ह धकाः जितः यंकाच्वनी। जि वनाच्वना छगू अभिलेख थें, छाय्कि जि मनू न्ह्यपु जुयागुलिं जि थुलि थू च्वसा स्वयां आखःया मू अनमोल। जीवन रस। पाखां हाःगु लःफुति थें छथु नुगलय् थौं नं तिकि तिकि ननाच्वन। छ स्याः जाःगु लु, जि घाः थूगु नुगः। हाकनं थ्व लकसय् खने दयाच्वन। स्वया स्वल छं नं अंगःया भासं नतु सुतु ब्याकाः। प्याःचालं घुतुक्क त्वने थें मिखाय् मिखा ब्वाकाः भुखाय् लिसे ल्वायेत सना हःगु थें मलःचलःयात हय्का वंगु थें छधी जुयागु लु बुलुं न्ह्यलु वल। जि छंगु आखः, छ जिगु सासः धाधां पहाः गगं वनाच्वंगु व जः थें जीवन रस धाधां पलाः पतिकं त्वनाच्वनागु व पहः थौं लुमन्ति जू वइच्वन। छु धाये, छु याये? इलं दनाब्यूगु पःखाः ह्वतं स्वयां तुं च्वना छकः हाकनं त्वने दइ ला धाये थें। चा, न्हि, सुथ जि म्वाना वयागु लु, वा, ला, दँ जिं गया वइगु त्वाथः धाः वयाच्वनी सासलं। जि छ म्वानाच्वंगु सः, जि छ धइम्ह न्ह्यानाच्वंगु सः, दिपाः मदय्क थां क्वां जुजुं हाः वइच्वनी। सखे छगू युग व जिगु, छगू इतिहास व जिगु, सांसारिक बन्धनया हलचल थें, संवेदनशीलताया कोलाहल थें जि दुने जि दु धइगु लकसया विज्ञप्ति व खः, खः, व जि वनां तुं च्वंगु थौं, जि जुयाः हालां तुं च्वंगु आः, थौंकन्हय्या घःचाः जुयाः जीवनी च्याकां तुं च्वंगु ल्याःचाः व स्वां, सिमा, लः, भ्वय्, संगु सः थें मखु। तानां तुन्हु थानाच्वंगु गं सः थें नं मखु। गन्तव्य तातुनां न्ह्याः वनां तुं च्वंगु दृढ सः व खः व हाथ्या फुक्कं लपु धाधां जि दुने वयाच्वनी, वनाच्वनी। सशक्तम्ह लजुवाः धायेथें जिं दर्शन यानाच्वना। व आत्मा जः धकाः, व जितः वरदान धकाः, छाय्कि जिगु धर्म, कर्म, जिं सदां खनाच्वने मांम्ह भगवानया लु। सखे सुथः धाःगु ई थ्व हे खः ला? मिखां थूगु थें, नुगलं थ्यूगु थें जः बुलुबुलातःगु लू खन। धात्थें चिबलय् छपुलि जीवन दइगु पलाः खन। इलं न्ह्यपुइ झाः झाःपतिं जल, स्थल, प्रकाश हे अनित्य धाःवल। दुसःपतिं मनं नं ब्रह्माण्ड नं छपुलु धाःवल। धात्थें चिबलय् छपुलि जीवन दइगु पलाः खन। छझाः हे सही, छघौ हे सही, लोभ मोह नं तापाना वन। भ्रम धकाः संस्कारया जि, जिगु धइगु छुं हे मदय्क चिलावन। धात्थें चिबलय् छपुलि जीवन दइगु पलाः खन। घाः छु, स्याः छु, निवारणया लँपु छु, मिखाय् न्ह्यःने वयाः जि दुने जि हे लिसः जू वःगु खन। झाः झाःपतिं दासि वइगु घमण्डया राप, सासःपतिं च्याच्यां वइगु म्वानाया ताप, कष्टया लिजः जू वःगु खन। धात्थें चिबलय् छपुलि जीवन दइगु पलाः खन। लुइके फुसा छ धइम्ह छम्ह नं अपार, छ धइम्ह छम्ह नं बिहार। हुँ, छ नं अन, गनं जि वया, बुद्ध ला छ नं जुइ फु धाः वः थें, जिं गया वयागु नं तं छं नं गये फु धाः वः थें शान्त चित्त जिगु म्वाःजः जू वःगु खन। धात्थें चिबलय् छपुलि जीवन दइगु पलाः खन। झीगु जन्म धइगु छगू गर्वया गर्व खः। झीसं जन्म जुयाः गु किसिमं झीसं संघर्ष यानावनेमाः, थ्व जन्म झीत क्यनाच्वनी, जन्मदिं नं झीत क्यनाच्वनी। थ्व थःगु दक्वं विगतयात लुमंकाः झी न्ह्याः वनाच्वंगु छगू छेनया लू क्यने थें जिं थ्व कविता च्वयागु खः। कविता थुकिसिमं न्ह्याः वनी। जन्मदिं छगू त्वाथः जुयाः जितः लसकुस याः वइच्वन। न्हूगु जन्म धाये थें प्रकृतिं जन्मोत्सवया हर्षोल्लास प्वंकः वइच्वन। जन्मदिं छगू बिचय्‌या धलहं, लँपुयात न्हूगु च्वसहं, न्ह्यइपुगु यइपुगु आत्मबाखंहं उत्सव लाय्‌का म्हिला। छगू न्हूगु लय्‌ताः, छेँ चुक ननियात जिगु जन्मदिं। छगः लुँ आखः गां बस्तीयात जिगु जन्मदिं। संकल्पया ख्वाः जुयाः थिनाच्वन मां बौ सुकुन्दा जुयाः लुखाय् दं वःगु लु। हाना स्वां सिन्हः जुयाः पःखालय् भिन्तुना जू वःगु लसता। जन्मदिं छगू न्हूगु शपथ कथं हनाः न्हिला। जिं जन्मदिंयात हतोत्साह थें मृत्युया ब्वनापौ मधयाः मनू जन्म जीवन्तताया अद्भुत गर्व धाये थें। मेगु साहस। थ्व झीगु, झी म्वायेबलय् साहसया तःधंगु भूमिका दु। व साहस बिना मनू म्वायेत तसकं थाकु धइकथं थ्व कविता च्वयागु खः। कविता थुकिसिमं न्ह्याइ। सखे, जि धात्थें साहसी हे खः ला? साहसं हाकनं छकः नां वल। पलाः छिसांनिसेंया पासा धकाः जितः पास्युं वल। जिगु कल्पना छगू संकल्प धकाः, जिगु म्हगस सदां संघर्ष धकाः छम्ह यज्यू नं थें लिक्क च्वं वल। छम्ह यज्यू थें लिक्क च्वं वल। जिगु म्हगस सदां संघर्ष धकाः छम्ह यज्यू थें लिक्क च्वं वल। मि, लः, धाकु फसय् नं न्ह्याये फुम्ह धाः धाधां संसर्गया लपुइ थें कुलि च्युं वल। सुर्द्यःया जलं थें गुँ च्वकाय् नं पलाः ख्वाँय् दय्के फुम्ह धकाः कसिक कसिक घय्पु वल। सखे, जि उन्नतिशीलताय्, सृजनशीलताय् शासकया नं शासक खः ला? इमानदारी दथुइ छम्ह म्वाःजः खः ला? सासः सासलय् वं जिगु जीवनय् लसता हं वल। जिं वइत छम्ह कलाःयात थें घय्पुना। पलाः पतिकं प्रतिबद्ध जिगु क्वःछिना। साहस बिना जीवन शून्य धायेथें। कविता जि सु खः, छु खः? जि सु खः, छु खः? न्ह्यसः दुने जितः सुथः वयाः क्वथिंक क्वथिंक स्वः वइच्वन। न्ह्यपु छन्त जि, न्ह्यपु छन्त जि धकाः थिनाच्वंगु धलखं लिकाये थें यानाः न्हिला। मिखा छन्त नं जि धकाः स्वयाच्वनागु दृष्टिं लिकाये थें यानाः न्हिला। नुगः अले ल्हाःतुति छिमित नं जिपिं धकाः न्ह्यानाच्वंगु बाहानं लिकाये थें यानाः न्हिला। सुथः न्हिल, लँ, बँ, तं छुं मदुम्ह धाये थें, सगरमाथा लू मदुम्ह धाये थें, कुटिल बीभत्स मथूम्ह धाये थें, जि वइगु मिखाय् शुद्ध स्वयेनं भिं थौं, लाचारी थें बहादुर जुल थौं, जितः न्यायेत हथाय् हलिं थौं न्ह्यलं चाल छम्ह रोबोटया मू खनाः अस्तित्व तन। जि सु खः, छु खः, मनू परिभाषित मजू गनं, न्हिला तज्याःगु न्हाय्कं थें। छगू जिगु आथुक जिगु कृति कथं जिं स्वंगू कृति जिं च्वये धुनागु दु। छगू दकलय् न्हापां इलोहंया प्रकाशनय् जिं थ्व कविता न्ह्यब्वया। थ्व कविताया शीर्षक, सफूया शीर्षक खः जिगु जीवनया पलाः। अले छगू म्येचाः एल्बम गोल्डन भ्वाइस अफ नेपाःया प्रेमध्वज प्रधानया याकःसलय्, अले ज्ञानमुनि शाक्यया याकः संगीतय् जिगु याकः च्वसाय् छगू एल्बम नं पिकया धुनागु दु। अले थ्व दच्छिति दत हानं नेपाली छपु कविता संग्रह पिकया। थ्व कविता खः, कविता संग्रहया नां खः म सडकको प्रतिबिम्ब। थ्व दक्वं कवितात न्ह्यब्वये धुन। गु गथे ताइ व छिकपिनिपाखें जितः कमेन्ट वइ धइगु आशा यानाच्वना। थुलि हे धासें थौंयात बाय्, सुभाय्। अले थ्व नेपाः टिभीयात दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। नापनापं जितः थ्व मौका, थ्व ह्वःताः चूलाका बियादीम्ह केहेँ मय्जु लुमन्ति चित्रकारयात नं दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। सुभाय्। स्वया हे दिल, छिकपिन्सं न्यना हे दिल भाजु प्रदीप रत्न शाक्यजुया कवितात। वय्कःया कविता छिकपिन्त गथे ताः, छिकपिन्सं छ्याता बियादी फइ। अथे हे नेपाः टिभीया न्ह्यब्वया थ्व साहित्य ख्यः ज्याझ्वः छिकपिन्त गथे ताः, उकिया बारे नं छिकपिन्सं छ्याता बियादी फइ। जिमिगु मेल आइडी nepahtv41@gmail.com। हस् सा, थौंया थ्व साहित्य ख्यः ज्याझ्वः थन हे क्वचाय्के। मेगु वाः हाकनं नापलाये। सुभाय्।